बाबा धाम लगल लॉकडाउन बा। जाई कैसे के हम बाबा धाम लगल लॉकडाउन बा। जाई कैसे के हम बाबा धाम लगल लॉकडाउन बा। लगल लॉकडाउन बा। लगल लॉकडाउन बा। डीजे अरमान, डीजे अरमान, डीजे अरमान, डीजे सोचने की असो हम सावनवा में जाए, देवघर में हम हो जलवा चढ़ाए। घर में हम हो जलवा चढ़ाए। सोचने की असो हम जलवा चढ़ाए, देवघर में हम हो जलवा चढ़ाए। कोरोना से सौसे हाहाकार, कोरोना से सौसे हाहाकार, लागल लॉकडाउन बा। जाई कैसे के हम बाबा धाम लागल लॉकडाउन बा। जाई कैसे के हम बाबा धाम लागल लॉकडाउन बा। डीजे अरमान, डीजे अरमान, डीजे अरमान। देश विदेश में कइले बतन हो, कोई दिहे कौन उपाय भिड़ल बजन हो। देश विदेश में कइले बतन हो, कोई दिहे कौन उपाय लागल बजन हो। बाटे पूरा दुनिया यही से परेशान, बाटे पूरा दुनिया यही से परेशान, लागल लॉकडाउन बा। जाई कैसे के हम बाबा धाम लगल लॉकडाउन बा। जाई कैसे के हम बाबा धाम लगल लॉकडाउन बा।